नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार, तुंदे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। साथियो, पैह्ला वीडियो ते पैह्ला मुद्दा जेह्ड़ा गल्ल करने आं, ओह् बिश्नाह तसील दा ग्रां ऐ नौग्रां। नौग्रां तों रजत होरें इक वीडियो भेजे दा ऐ और मुद्दा बड़ा गंभीर ऐ कि उत्थै रिंग रोड बनने दे बाद जेह्ड़े लिंक रोड हे, उंदी हालत खस्ता होई गेदी। बारिश दा पानी जां ग्रां दा पानी किट्ठा होइयै उत्थै लिंक रोड दे कोल जेह्ड़ा ऐ, ओह् किट्ठा होई गेदा। प्रॉब्लम एह् होई गेदी ऐ कि कन्नै गै शमशान घाट ऐ, रोड दी बी हालत खस्ता ऐ, उत्थै मुर्दा लेइयै जाने च बी बड़ी दिक्कत ऐ। लेकिन पानी जेह्ड़ा निकासी नेईं होआ दी, ओह्दे कन्नै केह् होआ दा कि दीवारां जेह्ड़ियां न, ओह् खराब होई जा दियां न। हून ओह् पानी किट्ठा होआ दा ऐ ते उत्थै लोक बी परेशान न। हून ओह् पानी जित्थूं निकलना चाहिदा निकासी दा, ओह्दा कोई सावधान निं कीते दा, ओह्दा कोई प्रावधान कीते दा होऐ ते पानी निकलै। उस बजह कन्नै लोक बी आखदे न जी पानी निं निकला दा तुं'दी बजह कन्नै, उत्थै दीवारां लोकें दियां खराब होआ दियां न। हून एह् परेशानी बनी गेदी ऐ पूरे ग्रां आस्तै, खास करियै रजत होर आखा दे न कि साढ़े घरा दे कोल इन्नी बुरी हालत ऐ, पानी किट्ठा होई गेदा ऐ और पानी दी बदबू इन्नी गंदी ऐ, सारा कूड़ा करकट जेह्ड़ा किट्ठा होइयै उत्थै आंदा ऐ। एह् वीडियो तुस दिक्खो किन्नी बुरी हालत ऐ, ते और अस अपील करगे राजीव भगत जेह्ड़े एमएलए बिश्नाह, ओह् जेह्ड़े कंसर्निंग डिपार्टमेंट दे अधिकारी न, उ'नेंगी लेइयै इक विजिट करवान उत्थै, ते इस करी लोकें गी एह् निजात दिलवान कि गंदे पानी दी बदबू कन्नै घरा च बैठना बी बड़ा मुश्कल होई गेदा। एह् दिक्खो सर, इत्थै पानी कड्ढने दी इन्नी हवा जा दी ऐ, कोई इत्थै नाली निं ऐ, कोई कुछ निं। एह् कन्नै लिंक रोडा कन्नै रोड लगदा ऐ, शमशान घाट ही रस्ता जंदा, टुट्टे भज्जेआ रोड ऐ सर, इन्नी परेशानी होंदी ऐ। एह् दिक्खो, एह् दिक्खो यार, पानी इत्थै इन्ना रुके दा, ना कोई नाली ऐ, ना किश। एह् घरै दा पानी कुतै निं जंदा सर, सारा लिंक रोडा दे पिच्छे जंदा, कोई नाली निं ऐ। दिक्खो, इन्नी परेशानी ऐ। पानी जंदा रोडा दे बिच, फिर रोड आह्ले बोलदे फिर। ओह्दे बाद च दूआ वीडियो सानू काका सिंह होरें भेजे दा, ग्रां मनोआ, तसील मैरा मांदरा, पोस्ट ऑफिस कठाड़, वार्ड नंबर 8। इत्थै रोड गै निं ऐ। पूरे दा पूरे ग्रां दे बिच रस्ता दिक्खो कि उब्बड़ खाबड़ सारा रस्ता पेदा, बट्टे रेता। एह् जदूं लैंडस्लाइड होइयां जां बारिश आई, ओह्दे बाद च एह् रोड गै निं बनी सकेआ। ते इ'नें अपील कीती दी ऐ मंत्री सतीश हुंदे अग्गें कि कम से कम इस इलाके दा रोड बनाई ओड़ो। वीडियो तुस दिक्खो, डिटेल बी देआ दे न कन्नै कि किन्नी बुरी हालत च एह् लोक इत्थै र'वा दे न। सर, एह् दिक्खो हालात, इन्ना मुश्कल ऐ सर इद्धर। कठाड़ पंचायत, वार्ड नंबर 8 मनोआ। एह् रोड दी हालत दिक्खो सर, बच्चे स्कूल जंदे न, इन्नी बुरी हालत ऐ इस रस्ते दी। दिक्खो, लोक पैदल जाने गी मजबूर न। एह् दिक्खो सर, जमीनां बी टुट्टी गेइयां, इन्नी बुरी हालत ऐ सर इद्धर, कोई निं पुछदा सर इद्धर। एह् दिक्खो सर, बिल्कुल तवी दे कन्नै बिल्कुल रस्ता ऐ, चलना मुश्कल होई गेदा सर इद्धर। इस म्हल्लै इन्ना मुश्कल ऐ, बच्चे स्कूल जाना होंदा, बहुत दिक्कत ऐ सर, इन्ना कोई पुच्छियै राजी निं ऐ। जिसलै सर मदन एंकर होर आए हे इस इलाके, उसलै बी अस उं'दे कन्नै चलदे हे। ओह्दे बाद च फिर श्याम अंकल होर आए, उसलै बी अस कन्नै चलदे हे। हून सर तुस आए, तुं'दे कन्नै बी अस जाना पछाना, तुं'दे कन्नै बी चलदे हे, मगर इद्धर कोई पुच्छी राजी निं। कदें बी साढ़ी गली निं साढ़ी बनी। और रस्ते च इन्नी दिक्कत ऐ, बच्चे स्कूल जंदे, बिल्कुल तवी दे कन्नै सर। कठाड़ पंचायत सर, वार्ड नंबर 8। में गुजारिश करना सतीश सर हुंदे अग्गें, सर, एह् रस्ते दा कुछ कीता जा, जेह्के खतरा ऐ, मकान बगैरा बी डिग्गने दा सर, बिल्कुल तवी दे कन्नै मकान न। गुजारिश करना सर हत्थ जोड़ियै, कोई बी इत्थै पुच्छने निं आंदा ऐ, नेईं कोई कम्म होन दिंदा सर इद्धर। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर ऐ, ओह् बी बिश्नाह दा ऐ। इत्थै बी राजीव भगत होरें गी थोह्ड़ा जेहा ध्यान देने पौना। एह् जय वर्मा होरें वीडियो भेजे दा, रौह्ने आह्ले सलैड़ दे न। ओह् आखदे न कि देओली टू सलैड़ जेह्ड़ा रोड ऐ, एह्दी हालत इन्नी खस्ता होई गेदी ऐ कि इन्नी धुंध मिट्टी रोड दे उप्पर ऐ, कंकरा उत्थै पेदा ऐ, खड्डे बी हैन। इत्थै ब्लैक टापिंग दी बड़ी ज्यादा जरूरत ऐ। गड्डियें च ज्यादा लोक आंदे न ते जेह्ड़े बाह्र लड़के दे होंदे न जां मोटरसाइकल पर जि'नें आना जां अपनी गड्डी च आना ऐ, ओह् सारे कपड़े भरोई जंदे न। कोई नौकरी करने आह्ला, कोई स्कूल जा दे बच्चे, ते एह् मती सारी प्रॉब्लम उत्थै आ दी ऐ। ते बीडीओ रोड दा तुस दिक्खो कि लोक परेशान न। और अपील एमएलए राजीव भगत अग्गै कि भाई, तुस इस बक्खी बी इक बारी ब्लैक टापिंग कराई ओड़ो। बजीरू चक्क आह्ला ते मसला होई गेआ हल, ओह् मसला बड़ा पराना हा, उत्थै लुक्क पेई गेई। लेकिन उ'नें देओली तों सलैड़ आह्ले रोड दी बी हालत बड़ी ज्यादा खस्ता होई दी ऐ। इक वीडियो साढ़े कोल होर आए दा, एह् बी खौड़ विधान सभा दा। इत्थै तसील खौड़, वार्ड नंबर 1, ग्रां जेह्ड़ा ऐ म्हल्ला फयाल बड़ोह दे बिच, इत्थै इक पूरा रस्ता रुढ़ी गेआ हा जिसलै बारिशां होइयां। लैंडस्लाइड होआ, हाड़ आया, पूरे दा पूरा रोड गै रुढ़ी गेआ हा। मते सारे ग्रां जेह्ड़े दर्जनें स्हाबा दे, ओह् कटोई गे, पुज्जने दा कोई रस्ता नेईं रेहा। और असें वीडियो पैह्लें बी चलाए हे, अदूं बी असें फोटो तुसेंगी दस्सेआ कि इत्थूं निकलना बड़ा मुश्कल हा। ते हून ओह् वीडियो दे बाद, संज्ञान लैने दे बाद मंत्री सतीश होरें इस मुद्दे गी पूरा करी ओड़ेआ। हून उत्थै गड्डियां लग्गी दियां न, ट्रैक्टर ट्राली दा कम्म चला दा, जेसीबी लग्गी दी ऐ, पूरा रोड बैलेंस होआ दा ऐ ताकि लोक निकली सकन, क्योंकि मती सारी प्रॉब्लम लोकें गी उत्थै आ दी ही। पैह्ले दे बी फोटो तुस दिक्खो ते हून आह्ले बी दिक्खो, तुसें अंतर अपने आप साफ लब्भी जंदा कि हून त्यारी पूरी रोड क्लियर होने दी ऐ। ओह्दे बाद च एह् रोड क्लियर होई जाग सारा, ते मते सारे ग्राएं पिंडें गी न्हाड़ा फायदा मिलग। ते उत्थूं दे लोकें मंत्री सतीश हुंदा धन्नवाद कीते दा। जगन्नाथ होर ने, मदन लाल, रतन लाल, चमन लाल, जगदीश राज, कुंदन कुमार, बिशन दास, कुलदीप कुमार, गिरधारी लाल, बाबू राम ते घर राम, इ'नें सारे मंत्री सतीश हुंदा thanks कीता कि उ'नें एह् जेह्ड़ा मुद्दा हा इक लोकें दा, एह् हल कीता, ते ताकि लोकें गी घर पुज्जने दा रस्ता ते बनी जा, नेईं ते पूरे ग्राएं कोला कटोए दे गै हे पैह्ले। ओह्दे बाद च संजय शर्मा बशिष्ठ होरें भेजे दा इक वीडियो सानू कि टीम सतीश ऐ जेह्ड़ी, यूथ विद सतीश इक टीम खड़ी कीती दी ऐ खौड़ दे बिच। एमएलए मिनिस्टर बनी गेदे न, आपूं ज्यादा दौड़ नेईं होंदी, लेकिन कुछ लोक होंदे न कन्नै जुड़े दे, उं'दी इक टीम त्यार करियै उत्थै कम्म चला दा इसलै। एह् खड़ी कुपड़ी मंदर ऐ, इत्थै 5 केवी किलोवाट दा सोलर जेह्ड़ा सिस्टम ऐ, ओह्दा पैनल दा शुभारंभ करी ओड़ेआ, ताकि बिजली दी समस्या दा इत्थै हल होई जा। ते ओह् उत्थै जेह्ड़ा लग्गी गेदा, ओह्दा वीडियो बी आए दा, ते लोकें जेह्ड़ा ऐ मंत्री हुंदा इत्थै बी धन्नवाद कीता कि एह् इक बड़ी डिमांड ही कि बिजली दी समस्या बड़ी ज्यादा ही। सोलर पैनल लग्गने कन्नै मंदर ते कन्नै आस-पास दे ग्राएं च बी लाइट दी व्यवस्था जेह्ड़ी ऐ, ओह् हून होई जाग। बोल सांचे दरबार की जय। अज्ज अस खड़ी कुपड़ी माता दे चरणें बिच आं और खड़ी कुपड़ी दी जेह्ड़ी एह् माता दे चरणें च जिन्नी बी कमेटी ऐ, सारे इत्थों दे जेह्ड़े कमेटी मैंबर आए दे न और इत्थै अज्ज इक जेह्ड़ी सोलर लाइट दा यूनिट दित्ता गेआ और सतीश शर्मा ने, मैं सतीश शर्मा दा बी तहे दिल कन्नै शुक्रगुजार आं और इस कमेटी दा बी मैं शुक्रगुजार आं, क्योंकि इस कमेटी दी म्हेशां कोशिश रेही, इ'नें चाहे इस जगह एह् कोई इन्नी जेह्ड़ी बड़ी डेवलपमेंट होई, म्हेशां कोशिश करदे रेह्। तो इक बार फिर मैं एह् गल्ल आखूं, शुक्रिया शर्मा साहब। अग्गें बी इत्थै अजें बड़ियां त्रुटियां न, एह् पूरियां करनियां सतीश शर्मा ने। और अज्ज कोई जरूरी कम्म होने कारण ओह् अग्गें नेईं आई सके और आने आह्ले वक्त च उ'नें जरूर इत्थै चक्कर लाङन और जेह्ड़ियां कमियां पेशियां न, ओह् कमेटी आस्तै। इस वास्तै कट्ठे होए आं कि साढ़े मंत्री साहब ने इत्थै खड़ी कुपड़ी माता दे चरणें च सोलर लाइट दी व्यवस्था कीती ऐ और असेंगी बड़ी खुशी ऐ। उ'नें असेंगी अपनी तरफ दा मिगी भेजेआ कि तुस सूबेदार ज्ञान सिंह चौकी चौरा प्रधान सब डिस्ट्रिक्ट दा मैं प्रधान आं और उ'नें मिगी इस कम्म वास्तै उ'नें नियुक्ति कीती कि तुस जाइयै उत्थै सोलर लाइट दा उद्घाटन करो। अस मंत्री साहब दे बड़े बड़े धन्नवादी आं कि साढ़ी मां खड़ी कुपड़ी दी चरणें च उ'नें असेंगी सोलर लाइट दित्ती ऐ। असें उं'दा तहे दिल से शुक्रिया अदा करने आं अस। बोल सांचे दरबार की जय। जयकारा खड़ी कुपड़ी वाली माता का। बोल सांचे दरबार की जय। सतीश मंत्री जिंदाबाद। मंत्री सतीश शर्मा की जय। खड़ी कुपड़ी वाली माता की जय। नमस्कार। अज्ज खड़ी कुपड़ी मंदिर बिच जेह्ड़ा 5 किलोवाट सोलर पैनल दा शुभारंभ कीता ऐ, एह् आदरणीय जेह्ड़े साढ़े मंत्री न सतीश शर्मा होरें, जेह्ड़े जिन्ने बी साढ़े देवस्थान हे, मंदिर हे, चाहे बसावा देवस्थान होऐ, बाबा मेईमल देवस्थान डोरी डगेर, ओह्दे बाद खड़ी कुपड़ी मंदिर, इक जेह्ड़ा ठाकुर द्वारा हा नंदवाल, उत्थै सारे देवस्थानें गी जेह्ड़ा 5 किलोवाट दा जेह्ड़ा सोलर पैनल ऐ, ओह् दान दित्ता ऐ। अस मंत्री साहब दा, खड़ी कुपड़ी मंदर कमेटी दी ओर दा बहुत बहुत धन्यवाद करने आं, बहुत बहुत आभार प्रकट करने आं कि उ'नें जेह्ड़ी साढ़ी इक डिमांड ही, उसी पूरा कीता। ते एह् सारे कमेटी दे लोक न, जेह्ड़े सारे वरिष्ठ लोक न, सारे बहुत खुश न। मंत्री साहब ने जेह्ड़ा एह् असेंगी तोहफा दित्ता, अस मंत्री साहब दा सारें दी तरफा बहुत बहुत धन्यवाद करने आं। धन्यवाद। खड़ी कुपड़ी वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा मां शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जैसे कि ओह्दे बाद च इक वीडियो होर, एह् बड़ा इंपार्टेंट वीडियो ऐ। एह् वीडियो ऐ, एह् सानू वीडियो भेजे दा राजेंद्र कुमार होरें। एह् रामनगर दा ऐ, जिला उधमपुर दा रामनगर इलाका ऐ, ग्रां इंचा, पंचायत बी इंचा, ब्लाक कलबंथा, तसील रामनगर। विधायक न उत्थै बीजेपी दे सुनील भारद्वाज। इ'नें अपील कीती दी ऐ उं'दे अग्गें कि इत्थै जेह्ड़ी मालकाना हक्क जमीन ऐ, उसी फारेस्ट दे लोक जेह्ड़े न, ओह् बाउंड्री करा दे न। इक वीडियो तुसें अस कन्नै कन्नै दस्सा दे आं, एह् फारेस्ट दी टीम, रेवन्यू दी टीम, एह् उत्थै गेदे हे ज्वाइंट सर्वे करन। ग्रां दे लोक बी कोल बैठे दे न। लगभग एह् जेह्ड़ी जमीन ऐ, ओह् 40 कनाल दे करीब ऐ। जेह्ड़ा ओह् 264, 265, 363 ऐ। इं'दा लोकें दा एह् आखना ऐ कि साढ़ी मालकाना जमीन ऐ, एह्दे पर फारेस्ट आह्ले कि'यां बाउंड्री बनाई सकदे न? क्योंकि प्हाड़ी इलाका ऐ रामनगर दा, उत्थै जमीनां लोकें कोल ज्यादा होंदियां। फारेस्ट आह्ले हून साढ़ी एह् बाउंड्री बनाने दी कोशिश करा दे न, अपने अधीन करने दी। हालांकि एह् पत्राचार बी चला दा, तुस फोटो दिक्खी सकदे ओ, एह्दे च मैप दे बी हैन, जेह्ड़ा फर्द ऐ उत्थै दा इंतकाल ऐ ओह्दे बी हैन, जेह्ड़ा लैटर एसडीएम गी दित्ते दा, एसडीएम साहब ने नायब तसीलदार कलवंता गी बी फारवर्ड कीते दा कि इस मसले गी वैरीफाई करो। एह् सारा प्रोसेस चला दा, लेकिन कोई सुनवाई नहीं होआ दी लोकें दी। ओह्दे बिच हून इं'दा एह् आखना ऐ कि मते सारे ग्राएं पिंडें दे लोक जेह्ड़े न, जिं'दी जमीन जेह्ड़ी ऐ ओह् फारेस्ट आह्ले अपने अधीन करा दे न, ओह्दे आस्तै कोई स्टैप चाया जा। जेह्ड़े एमएलए न, ओह् कोशिश करन कि इस मसले गी जल्दी कोला जल्दी हल होई जा। फारेस्ट आह्लें कन्नै गल्ल करन, रेवन्यू आह्लें कन्नै गल्ल करन कि लोकें दी मालिकाना जमीन दे उप्पर कि'यां बाउंड्री फारेस्ट डिपार्टमेंट बनाई सकदा ऐ। काफी जगह ऊपर है, ठीक है? थोड़ा ऊपर रखो। ये बाहर में वाला चक ऊपर। ठीक है, ऊपर है। तो इसका मतलब हमारा एरिया जो चक के ऊपर भी तो है। चक के ऊपर भी है। अब बाद में उसमें वो बाद में करेंगे हम डिस्कस, उसका क्या है। वो पता क्या, जो इंतकाल से फर्स्ट का। ते एह् लिंक अस सुनील होरें बी भेजगे और अस अपील बी करगे कि ओह् इस मसले गी प्रायोरिटी पर लैन, ताकि इत्थूं दे लोकें गी कोई ज्यादा परेशानी नेईं होए। ते साथियो, एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े आए दे हे। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करना, कमेंट्स करना और शेयर बी जरूर करना।